मोरो क़ौमी शाहराह ते टियों मेल वटि कराची खां फैसलाबाद वेंदड़ फैसल मूवर्स कोच तेज़ रफ़्तारी सबबि पलटी थी पई, जंहिंजे नतीजे में हिकु नारी 20 साल हिरा मौक़े ते फ़ौत थी वई, जॾहिं त कोच ड्राइवर फज़ल अब्बास खे नाज़ुक हालत में नवाबशाह अस्पताल मुंतक़िल कयो पियो वियो, पर ज़ख़्मनि जा ताब न सहंदे रस्ते में फ़ौत थी वियो। केतिराई मुसाफ़िर ज़ख़्मी मोरो अस्पताल मुंतक़िल। मोरो अस्पताल में इमरजेंसी लागू, ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद ॾिनी पई वञे। कुझु मुसाफ़िर तशवीशनाक हालत में नवाबशाह हैदराबाद ऐं कराची जे अस्पतालनि ॾांहुं मुंतक़िल कया विया आहिनि। मोरो पुलिस, दर्स पुलिस, मोटरवे पुलिस ऐं रेस्क्यू टीमूं हादसे वारे हंधि पहुची कोच में फाथल मुसाफ़िरनि खे ॿाहिरि कढे मोरो अस्पताल मुंतक़िल कयो। वाज़िह रहे त हादिसो कोच ड्राइवर जे दौरान ड्राइवरिंग मोबाइल फ़ोन ते ॻाल्हाइण सबबि पेश आयो। रिपोर्टर फज़ल बुरड़ो सां गॾु अली जाफ़री सोलंकी, HRJ न्यूज़, नवाबशाह।